हाँ संगवारी हो, आज मैं ह आप मन ला सिया देवी माता के चमत्कारिक कहानी सुनात हों कि सिया देवी माता के खोज कइसे होइस। त बात हरे सिया देवी से 1-2 किलोमीटर के दूरी में हे नारा गांव। त नारा गांव के चार झन लड़की मन ह गर्मी के दिन में ना चार तेंदू खोजे ल गे रथे जंगल में, अउ खोजत खोजत बहुत धुरिया तक के चल देथे। तेमे से एक झन लड़की ह देखन नी पाए, अउ विही कर झरना रथे नी, तिही म गिर जथे। त ओकर सन में ओकर बाकी सहेली रथे नी, ते मन ह डर के मारे घर आ जथे। त जब वो टूरी घर नी पहुँचे ना, त ओकर दाई ददा मन ह रात भर खोजथे, ओला दिन भर खोजथे, तिहां ल 3 दिन तक के नी मिले। त गाँवेच के मनखे एक झन बताथे कि गाँव के तीन झन टूरी सन में तुम्हर घर के टूरी चार तेंदू खोजे ल जंगल डहान गे रिहिस हे कहिके, विही मन ला पूछो कहिके। त जब वो लड़की के माँ बाप मन ह ना ओकर सहेली मन घर जाथे पूछे बर, त ले दे के बताथे कि तुम्हर घर के टूरी ह झरना के पानी में गिर गे हे कहिके। त ओमन ला कथे कि चल दिखाबे कते झरना में गिरे हे अइसे कहिके। त ओकर टूरी के माँ बाप ला लेगथे देखाए बर, त ओ झरना के पानी ना हाथ अइसे उठे रथे अउ एकर हथेली में सुते रथे ओकर बेटी ह। ते ले दे के निकालथे अउ निकाले के बाद में घर में लानथे अउ पूछथे कि ते 3 दिन तक के कइसे जिंदा रहेस अइसे कहिके। त बताथे कि विही कर एक ठन गुफा हे ना, तिहां से एक झन महिला जात हे निकले लाल साड़ी में पहिन के, अउ विही ह चार तेंदू लान के मोर खवा के 3 दिन तक के रखे रिहिस हे कहिके। त अइसे होए रिहिस हे सिया देवी माता के खोज, अउ नारा गांव के आदमी मन ना सबले पहिली देखे रिहिस हे। त आप मन ला मोर ये वीडियो कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करो।